जगत जननी जगदंबा की जय। संत रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। बोलो रे भाई सब संत की जय। आजो, आजो रे सेवक भजन माय, आजो। हमारे ये ललकारी सामळ भुजंग राठोड, हमारे मामा छोटेवाडकर 51 रुपया सप्रेम धन्यवाद। आणि वरे साथ साथ बेटी सुमन विठ्ठल राठोड, विठ्ठल राठोड, पायटंकर तांडा, आदित्य विठ्ठल राठोड, यांच्यावती 51 रुपया सप्रेम धन्यवाद। चालू करके सुरुवात। शाबास। भाइयो, हा। आज या ठिकाणी हमने ना साथ देवाळा हमारे झिलकरी भेन काय, ये वडत्यावाळाच हमारा साळ लागच। कोनी रे बाबूराव? हा। ठीक बोल्यो कोनी? वा, वा। आय? वा। बोले नी? शाबास। हा? लाखा बंजारा, कोण? TV channel Lakha Banjara. शाबास। आणि वो सदा अशा प्रकारे ती साथ दिय, ओन म विनंती करियो। आणि तमारो कार्यक्रम साफल्य जगभर हमारे गोरमाटीर माई। वाह। अच्छे प्रकारे तारो नाम ही करताळे म्हणून सदा, शाबास, लाखो बार सेवालाल महाराज आशीर्वाद दिए। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। वाह। करू नमन सेवा नाम तारो गाऊ गे। पवार, राहणार दिगोळकर, उनु सामती 21 रुपया सप्रेम। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सा। करून मान सेवा नाम करो। पेलो नमन सेवा भायान। वा, शाबास भेनोई। काई कच गोपीनाथराव? काई कच? पेलो नमन सेवा भायान, जेतालालेन। वा। दुसरो नमन याडी बापेन, ओ धरती मातान। शाबास। कारण काई कच? काई? तिसरो नमन चांदा सुतरान। तिसरो नमन चांदा सूर्यान। वा। बाबूलालजी, तिसरो नमन चांदा सूर्यान। जेणेकरून आपणेन परबाती सामताणी वजाळो। शाबास, शाबास। बरोबर छ नी? हावनी। चौथो नमन वायु देवतान। वा। नरी तो आपणो जीव घामाघूम वे जावच। वायु देवतान, अग्नि देवतान। वा, वा, वा। जेणेकरून पाच तत्वे आपणो जीवन चालच। छनी, छनी। बरोबर छ कोनी? हावनी। हिराल तारो नामेरो। हा। खंजेरी वजाऊ, खंजेरी। वजाऊ। पाचवो नमन साधु संतेन, गुरुदेना। चौथो नमन साधु संतेन, गुरुदेवेन। शाबास। मारे साधु संतेन मारो नमन छ। वा, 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 वा। जेणेकरून साधु संते बिना हाई धरती चालेनी भिया। चालेनी, चालेनी। आणि साधु संतेन आणि गुरुदेवेन। वा। हमारे गुरुदेव, हमारे राडीकर महाराज तर वेतो। हावनी। हमारे प्रभु भियान मालूम छ। शाबास। अध्यात्म शिकायवाळो आपणे समाजेर माई मोटो हे तो राडीकर मास्तर आज वोन चालचे, आपणे स्वर्गेम छ बिचारो, वोन कोटी कोटी ती आशीर्वाद मळ। वा, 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 वा। अध्यात्म शिकायवाळो तो बंजारान हे तो, हा, फक्त राडीकर गुरुजी। शाबास। अरे समाजेन शिकायवाळो हे प्रभु ज्ञान तो, हा, प्रेमदास महाराज। वा, वा। आज आपणे हयतेर में छेनी। छेनी। हम प्रेमदासेर शिष्य छा। वा। भाईयो, हा। कारण चौथो नमन साधु संतेन, गुरुदेवेन आणि ज्ञान दिवो लगाय देन हमारे से आजी से संत, साधु संत बेठी मंडळीन। वा। दासेन आसरो रेजो तमार आशीर्वाद चरणेमा, चरणेमा रे। ए भजने सारू हमारे प्रेमी श्यामराव जाधव, भडोळी तंडा, इन सामती 51 सप्रेम। चालू कार्यक्रम सुरुवात। भाईयो, आणि तम जे आशीर्वाद देरे छो। नाम बोला ना। हा, शिवाजी किशन राठोड, हमारे लोणगाव तांडा, वो सब जाधव, हमारे साळेर छोरा, ओर सामती 21 रुपया सप्रेम, धन्यवाद। विष्णु गेमा चव्हाण, हमारे भाई, हमारे मासीरो छोरा, उन सामती 51 रुपया सप्रेम, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। भाईयो, हा, भजनेर कीमत मोट छ। वाह। पण ई भजन सांभळेवाळेन कळी छ। शाबास। पण हमारे भजनेर माई काई वेगो छ महाराज? काई वेगो? अरे, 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 अरे। नाना, हमारे भजनेर माई, हा, समाज किंमत कमी कर नाको। हावनी। काई छ? कोर कोरेर माई कशी भजन लिदे, काई किदे तरी महाराजेर किंमत कमी करेनी। वाह। वर कुचानंदी करेनी। हावनी। काई काई तरी, हावनी, सांभळ लो, ध्यान लो। बाकी समाजेर, आपणे समाजेर माई हजारो काळेती भजन चले आवच। पण हमारे समाजेर माई, हमारे भजन्याव कंती किंवा हमारे समाजे कंती हमने शिस्त शिकन मळे कंती, हाई हमार दुर्दशा छ, एर पेक्षा कुणसी छेनी। एर सारू मन काई केर छ। आई अंबाजोगाई। श्यामराव जाधव। PSI Ambejogai, हमारो पामणो छ भी अंबेजोगाई एकाम रे, सप्रेम धन्यवाद। चालू करी म सुरुवात। शाबास। भाइयो। हा। काय कच? काय? कर सेवा धर्म ई कर्म महा। कर सेवा धर्म ई कर्म महा। हमारे मामा भगवान शेखर राठोड, वन सामती 11 रुपया सप्रेम आय छ, 51 रुपया सप्रेम आय छ, धन्यवाद। हमारे तांडे अंकुश किशन राठोड पार्टिंगकर, वन सामती 51 रुपया सप्रेम आय छ, धन्यवाद। हा। एक भजन। काई को? कर सेवा धर्म ई कर्म महान। हा। अब तम ध्यान लो काय भजन सांभळे सरीक छ, तमने सांभळे तो कळे। वा। कर सेवा धर्म ई कर्म महान। वा। केगे ऋषी मुनी वेद पुराण, वेद पुराण। कर सेवा धर्म ई कर्म काय कसं? काही? झिलकरा गळे आते झेल काय? हाव नी। काळू बाळू जोड चकोनी। शाबास। अतरा वयस्कर हेर बाद बी तालेन आछे छ, आवाजेन बी आछे छ। वा, वा। ढोलकीवाळ ब्या कत? ई ढोलकीवाळ पुसद। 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 हा, हा। काय नाम छ रे? वोर नाम राहुल। राहुल चव्हाण का? राठोड, आडे। आडे काय? तम से आडेच भडा से समाज। चकोनी। हा? पुसदेती। पवार ना चव्हाण से आज पुसदेती माहिती आडे। 17,000 रुपया मिनाचा कार्यक्रम रो न तर न रो। 17,000 रुपया मिनार दे। वा, वा। हा। एर म्हणजे काय कचा? वा। करा सेवा। वा। किशन महाराज। शाबास। वरिष्ठ मनक्याचं सेवालाल महाराज सेवा केतो। वा रे वा। केतो करी। करी करा सेवा। वा। सेवा कशेर? कसेर? धरती मातेर सेवा। शाबास। गौ मातार सेवा। वा। समाजेर सेवा। शाबास। याडी बापेर सेवा। वा रे वा। ई सेवा छ। छनी। ये सेवार माई कुण कुण छ आपण? कुण कुण? महाराज। हा। याडी बापेर सेवार माई छ। हा। अबे स्थळे हमारे देवीदास महाराज क्यो की जीवनेम आताणी मनक्या कू घडी छ। शाबास। बाल बच्चार कू घडाई छ। वा। संस्कार कू घडाई छ। वा। हाय क्यो कोनी? हावनी। पच कर सेवा धर्म। वा। सेवार बाद काय होत? धर्म। वा रे वा। आपण गोर धर्म छ। छनी। मार वातेर माई, मारे शब्देर माई, मारे भजनेर माई डीप अर्थ रच। हाव। अर्थ समजायला पाहिजे। हा। कर सेवा धर्म, हाई कर्म महान छ। वा। तम जे कर्म जीवनेर माई करो छो, ये दी वाते करताणी जर किदे तो तमारो कर्म हा। आछे छ। जसो कर्म किदे, वा। वसो फळ। बरोबर छ कोनी? हावनी। जसो कर्म किदे। करिया, वसो फळ मळच। खेतेर माई घऊ पेरियो। हाव। तमने घऊ खायेन मळी। शाबास। तम घऊ पेरियो तो आंबाडी कती खायेन मळाच? मळे नी। आंबाडी पेरियो, तमने घऊ खायेन कती मळाच? मळे नी। जसो कर्म वसो फळ छ। छनी। तू जीवनेर माई जर सेवा करियो। वा। याडी बापेर सेवा करियो। शाबास। भाई भाईर सेवा करियो, समाजेर सेवा करियो। वा। बुजुर्ग लोकुर सेवा करियो। वा। तो हाई धर्म तमारो छ। छनी। आणि ई धर्म जर जगाय गोर धर्म। वा। तो हाई तमारो कर्म सापले छ। हा। कारण केगे ऋषी मुनी, हा, वेद पुराण। वा। कोण केगे छ? तुका म्हणे विश्वास ज्या नाही म्हणे, अन पाहावे पुराणे। हमारे प्रभु भिया बंसी पवार, वनुज सामती 21 रुपया सप्रेम भेट। हाई कुण दे बोलोच करो हाते मा? हा, हमारे उत्तम भिया चव्हाण, वनुज सामती 21 रुपया सप्रेम भेट। हमारे जुने भजन करी, हमारे साथ देवाळ, अब वो छोड दिने छ, भेल काई। हमार आयर तांडे पर हमार घर जंग हे मेली छ। वो लारेर काळ। भाई, सब कोनी, जना अध्यात्म तो मनक्या साणा येते, गुरुजी सरीक मनक्या येते, शाबास। सीताराम पांडुरंग आपणे सनारे लोक येते। वाह। जना हमार आयर तांडे पर कोई सामळ मिळे, हमार भियान, हमार शास्त्रीय भांडण येतो। अब भांडण चाले काई भिया? अब चाले नी वो। कारण हा। हमारे प्रभु भिया सामती, हमारे जुने भजन करी, हमारे गुरु तुल्य, उन सामती 51 रुपया, धन्यवाद। चालू करे में सुरुवात। शाबास। परोपकार करते रेणू, आचो ज्ञान सेन देते रेणू, धन्य धन पच वरो बडच नाम। वाह, वाह। एरे सारू काई छ? काई? आचे करमेरो आचो फळो। आचे कर्मेरो आचो फळ। किशन भाऊ, आचे कर्मेरो आचो फळ, ज्ञानेरी बात ज्ञानीन कळ। शाबास। ज्ञानेरी बात कतो ज्ञानीन कळ, नी तो कळेनी भिया। कळेनी, कळेनी। कळेनी, कारण हा। ध्यानेम रेदो चतुर सुजान, चतुर सुजान। कारण काई कसं? हा। एरे बदले रे माई, काई कसं? पियेनी। पियेनी महाराज। शिवा। 101 काय, काहीतरी दुसरंच आहे। हा। कोई कोई एवढीच लागू। दिगंबर लालू राठोड छोटेवाडीकर हमारे मामा, उन सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। चालू करके सुरुवात। शाबास। भाईयो। हा। तम प्रेमेती सांभळ रे छो। वाह। आणि वेळ ज्यादा विदा तो चाल जाय का थोडंसं? हा, लगेच काय? मळो जलम दोन भागेती रे, मीठो बोल जरा मुखेती रे। भाग्याचे भरसे, आत्माचे विषय। शाबास। वा रे वा। ई जन्म तमने भाग्येती मळो छ। हा। या। हा। पत्नी पसंतीने मिळते। शाबास। पत्नी पसंतीने मिळते। वा रे वा। आणि आई वडील पुण्याने मिळते, पुण्याने। रामरावजी। हा। बापडी पसंतीती मळ जाव। वा। पसंतीती मळ जाव नी? मळच। पण याडी बाप पुण्याशी मळेनी। मळेनी। या। हा। याडी धरतीपेक्षा मोठ। छनी। आणि बाप आकाशापेक्षा मोठो। आकाशापेक्षा मोठो। शाबास। पण याडी बापेरे आखीर माई आसू कना आवच बाबूरावजी? कना। जना। हा। मारो बेटा जोई मांगेल लगो। शाबास। मार बेटा जर जोई मांगेल तो याडी बापेरे आखीर माई आसू आवच। आसू आवच। आवच कधी? आवच। महाराज। हा। जना मोठो बेटा, बारक्या बेटा, हा। सगळो करे लगता, जोई मांगे लगता, जना बापेरे, याडीरे आखीर माई आसू आय लगता। आसू आवच, आसू। आणि हा। दुसर वात। शाबास। जना मार बेटी घरे माईती भार जावच। वा रे वा। जना मार बेटी घरे माईती भार जावच। वा। जना एक याडी बापेर आखेर माई आसू आवच। शाबास। जेरे सारू हाई जीवन भिया भाग्यती मळोच। मळोच, मळोच। मळो जीवन तोन भाग्य। नी रे, तमने काय हेगच गड्या? भूक लागीच काई? सेवालाल महाराजेर आवाज जर टिकलो कोनी, तम सेवालाल महाराजेर मानोच काई? हा। आपण गोरमाटी जायचे, कोर कोर तू छेनी रे आता। छेनी। मानोच काय सेवालाल महाराज? देव तम पवरा देवी कशेर घेते, कोनी? कोरी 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 नाम मत काढो, फुटो फोडिये। तम पवरा देवी कशेर घेते? शाबास। पवरा देवी कशेर घेते? वा। अरे ढ्याव, गोरमाटी साळेच गेंडो जो कळेनी रे। कळेनी। जिपेर माई बॉक्स। हा। भिया छ कोनी रे? छनी। ऊपर लकडी। वा। भगोला। अन कतराक पिपिना। छरी। शाबास। बकरा वतलेलच मत। हाव नी। पाटरो, हेरो। हा। अन गोरमाटी मस माणसं रे, गोरमाटी मस माणसं काट नाकरेच वत। वा। पण देव भक्ती कतच रे? कतच हा। सेवालाल महाराजेर नाम लेन लाज वाटच आपणेन। वा। सेवालालेर संस्कृती जर केन लेगे तो जपेन चाय। 5 मिनिट सेवालाल महाराजेन वो पुण्य करू लागो। वा। काळूराम नायक। शाबास। काळूराम नायक। वा। काळू नायक, राम नायक येती सेवालाल महाराजेर भक्ती। काळूराम नायक। वा। किशन महाराज बरोबर छ? छनी। भाऊ बरोबर छ? काळूराम नायक येती। काळूराम नायक नंती भक्ती हिरा नायक। वा। हिरा नायक, हिरा नायकेर घर भक्ती। शाबास। हिरा नायकेर नंतर रामजी नायक। वा, वा। रामजी नायकेर नंतर हा। भीमा नायक। भीमा नायक। ये पाच पिढीती पुण्य कर्म लागतो आहे। वा, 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 वा। जना काय होतं? याडी सोजा बाप गुणवान चावत, जना पिढी आती। याडी सोजा। सांभळ। याडी सोजा बाप गुणवान चावत, जना पिढी आची जलमेन आवच। शाबास, शाबास। काय कच? काय कच? याडी सोजाळ लागच। बाप गुणवान लागच। आणि बाप गुणवान लागच। जन पिढी जलमेन आता। आपण केरच, आपण केरच। देवीदास महाराज किंवा हमारो शिचार घडवून लागच। हा। कोण रे? अरे याडी बाप तो आछे लागच रे, हो ना? शाबास। याडी बाप तो आछे लागच। वाह। छ कोनी, याडी बाप तो आछे लागेनी रे। छ कोनी? वन तिळे तिळे पुण्य साचा पडे। वाह। तिळे तिळे पुण्य साचा पडे। शाबास, शाबास। जना ई पुण्य साचा पडे जना याडी बापे जन्मे आछे आवच छिचाबर, वाह, वाह, आछे आवच, वाह, वाह। आछे आवच। आजी सात पिढी स्थानी। हा। सेवालाल महाराज जन्मेन आयो। वाह। वर सेवालाल महाराज ब्रह्मचारी वर विस्तार वाढो। शाबास। आणि पछ हापा नायक। वाह। बदू नायक। शाबास। पुरा नायक। वाह। हापा नायकेर आंग सात पिढी स्थानी वरून पुण्याई चालू छ। शाबास। कसल सिंग महाराज। वाह। कसल सिंग महाराज। शाबास। काय कच? काय? कसल सिंगेर आंग? हा। कसल सिंगेर आंग रो? कुण? हापारो छोरा। हा। कुण छ? महाराज कुण छ? कुण छ किशन महाराज? काय केरो तू महाराज? हापारो पेलो बेटा। हा। कुण छ? कुण छ? हा? कसं? बदू नायकेरो जेतालाल छ। वाह। हापारो? हा? शाबास। कसल सिंगेर आंगेरो? हा। काय कमाल आहे की भांत पौरा देऊन जाऊ। पौरा देवी। हीच भानगड छ। सुकालाल। सुकालाल, मन उच पुछे रे, मन मला तो पण पुछे रे। सुकालाल, कसल सिंग, कसल सिंगेर नंतर म्हणून भक्ती चली आवच। वाह। आणि धनुसिंग आणि रतन सिंग। वाह। बरोबर छ? शाबास। धनुसिंग आणि रतन सिंग। हा। आणि रतन सिंगेरे पेट हंजारी महाराज। वाह। आणि धनुसिंगेरे पेट हा। परशुराम महाराज। शाबास। परशुरामेरो। नामदेव महाराज आणि रामराव महाराज। आज रामराव महाराज आपणे हातेर माई छे। आणि बदू नायकेरो, बदू नायकेरो जेतालाल महाराज। शाबास। जेतालाल रामचंद्र महाराज। वा। श्री चरण महाराज। आणि श्री चरण महाराज आणि श्री चरण महाराज। वा। आणि प्रल्हाद महाराज। शाबास। येनुच ताळ येनु पिढी चलती। आणि पुरार जको बमणाजी महाराज, बमणाजी नंतर किशनदास महाराज। वा, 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 वा। किशनदास महाराज नंतर शाबास। अबे दुर्गादास महाराज। बमणाजी महाराजेर पुण्याई मोठ छ, वावडीर माई घेत हॅलो। हनु वेद न कीदो। असे महान तपस्वी मनक्या आपणे समाजेर माई हेर बाद भी आपणे समाजेरो आचार विचार जर बदलतो न हिय, वा, तो समाजेर दुर्दशा छ। सेवालाल महाराज चार वाते केगो। वा। सत्य, दया, धर्म लींदा ये गळेती रेळ रे। शाबास, शाबास। सेवा भायान शरण जाणो भवसागर तरे। काई क्यो सेवालाल महाराज? काई क्यो? सत्य, दया, धर्म लींदा ये गळेती रेळ रे। सेवा भायान शरण जाए, भवसागर तर जाए। दोरी लगी री शीतळा छाया, बेटो सेवा भाया। लाखो लोक अर्ज कराचा, कोणे मागे गो। काई क्यो? काई क्यो? ई देख, ईच घोळ देखात। भजनेम येते लार म्हणजे कुछ ई घोळ रच नु। काय कच? सत्य, दया, धर्म लींदा ए गळेती रेळो। सेवालाल महाराज चार वात के, ध्याने बर कळो ना? हा। गोरमाटी छ। वा। गोरमाटी वात कळ जायची। हो नी। कळ जायची कोनी किशन महाराज? सत्य, दया, धर्म लींदा ए गळेती रेळो। शाबास। अन जो सेवालाले शरण जाय, भवसागर तर जाय। वाह। धोळी लगी री सीता छाया, बेटो सेवा भाया। वाह। लाखो लोक अर्ज करिये, नेम केगो भाया। सेवा भाया नेम केगो छ रे। हव नी रे। कारण तमने ना हमने ना भाग्यती जीवन मळो। मळो। आणि भाग्येर माई रेचाय, आपणे भाग्येर माई रेचाय। कारण काय का? ए खरो आणि मवाळ बोली मा। अमृत घोळी जाए वाळी मा। भाई बोला। विचार कर तारा मते तुझे। काय तो? खरो आणि मवाळ मा अमृत घोळी जाय वाळी मा। विचार कर जरा मातेती घ्याव, मातेती विचार करो, मातेती। बरे।